जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं कविता देवांगन, मोर चैनल में आप मन के स्वागत करत हों संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हों आप मन मस्त हो, स्वस्थ हो और बढ़िया हो संगवारी हो। संगवारी हो, मैं अपन मइके पहुँच चुके हों अपन भाई मन ला राखी बांधे बर। ये देखो, मइके में अभी मैं हवं और ये मोर लइका मन बैठे हवय। ये मोर बेटा हे, ये मोबाइल चलावत हे, खाली समय में मोबाइल चलाथे। तो चलो संगवारी हो, आप मन ला आगे दिखावत हों। ए संगवारी हो, मैं अभी अपन मइके में हवं। हमन आ हन ए रे, त मोर बहनी ए रे भजिया बनावत हमन मन बर। हेलो। ए संगवारी हो, ए रे बनावत हवय। ए रे आधा बन चुके हेबे संगवारी हो, एक घन निकाल डारे बना के। ए देखो, कुरकुरे मस्त बनाए हवे। ए रे बना के रखे संगवारी हो। टमाटर के चटनी तको बना डारे हवे, पीस के रखे हे। ये देखो संगवारी हो, अब मैं आगे अउ दिखावत हों, ये दे बनावत हे। संगवारी हो, मोर बहनी ला बहुत शौक रहिथे सब चीज बनाए के, नाश्ता, एक से एक खाना पकवान सब बनाए के। अउ यही बनाथे। ये दे आ हमन ता, ये दे भजिया के नाश्ता बनावत हे। बन गे संगवारी हो, ये दे हमन खाबो अब। बढ़िया बना कुरकुरे, टेस्टी टेस्टी। ये देखो संग चटनी टमाटर के। चलो संगवारी, आगे हमन ला दिखावत हों। ये संगवारी, ये दे मोर माँ हा रात कन के खाना के तैयारी करत हवय। ये मोर बहनी बैठे हवय, अभी सब्जी ल काटत हवय। चलो बना दूंगा। ये देखो संगवारी हो, बन गे भजिया हा। ये दे ला डरे खाए बर, अब सबो झन ये दे मिलके खाबो। ये देखो संगवारी हो, आप मन दिखाओ, ये दे भजिया बन गे हेबे। अब सब झन ये दे बैठे हन खाए बर। ए मोर बहनी ये दे शुरू भी कर डरे खाए बर। अरे मोर बेटी हा वो शुरू करत हे खाए बर। एकदम टेस्टी बने हवे संगवारी हो भजिया हा। ये खावत हे चाव से। चाव से खावत संगवारी हो। ये मोर बेटी खावत हवे। चटनी साथ खाबे वो एकदम अच्छा लगथे। एक नंबर बने संगवारी हो। चटनी डाले ना। देख। ये देखो संगवारी, अरे मोर दूसरा बहनी भी आ गे हे। एक तीसरा बहिनी है जो बनावत है ब्लॉग। देखो संगवारी हो, जब ले मोर बेटा आए हवे यहाँ भी, तब ले मोबाइल में बिजी हवय। अपन देख सकत हो, देखो कैसे मस्ती करत हे मोबाइल के साथ। एला खाली पीली थे ना संगवारी हो, बस मोबाइल ही धर के खेलत रही, दिन भर मोबाइल देखी। संगवारी हो, मोर बेटी ह मेहंदी लगाए अपन हाथ में, तेल दिखावत हेवे, अपन से खुद से लगाए हवे। संगवारी, भजिया खावत हन तैरी। सब कोई मिलके खावत हन। थोड़ा फिर 9 बजे तक बस है, पहली बाद में कुछ नहीं। 9 बजे के बाद पूरा है, खत्म होही। 9 बज के 2 मिनट में। संगवारी हो, देखो, हमन खा रहे हैं भजिया, खत्म हो गया हवे। एकदम अच्छा लगिस हवे। सब झन खा रहे हैं, ये दे बैठे, खा के रे सबो कोई बैठे हवन। हेलो। ले बताओ तो, अब समेटबो, खा डरेन त। संगवारी हो, आज की वीडियो बस इतना ही। फिर मिलते हैं संगवारी हो फिर से मोर एक नया वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।